बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाहुर्रहमानु अल्लाहुस्समदु अल्लाहुर्रहीम। अल्लाहुर्रहमानु अल्लाहुस्समदु अल्लाहुर्रहीम। अल्लाहुर्रहमानु अल्लाहुस्समदु अल्लाहुर्रहीम। अर्रहमानुर्रहीमुल मलिकुल कुद्दूसुस्सलामुल मुमिन अल मुहैमिनुल अज़ीज़ुल जब्बारुल मुतकब्बिर। या अल्लाहु जल्ल जलालुहु, या रहमानु जल्ल जलालुहु, या रहीमु जल्ल जलालुहु, या अल्लाहु जल्ल जलालुहु, या रहमानु जल्ल जलालुहु, या रहीमु जल्ल जलालुहु, या अल्लाहु जल्ल जलालुहु, या रहमानु जल्ल जलालुहु, या रहीमु जल्ल जलालुहु। अल्लाहुम्मा इन्नी अस्अलुका बिअन्ना लकल हम्द ला इलाहा इल्ला अंतल मन्नान बदीउस समावाति वल अर्द या हफीजुल हसीब या मुजीबुल मुईद। इन्नी अस्अलुक। अल्लाहुर्रहमानु अल्लाहुस्समदु अल्लाहुर्रहीम। अल्लाहुर्रहमानु अल्लाहुस्समदु अल्लाहुर्रहीम। अल्लाहुर्रहमानु अल्लाहुस्समदु अल्लाहुर्रहीम। अर्रहमानुर्रहीमुल मलिकुल कुद्दूसुस्सलामुल मुमिन अल मुहैमिनुल अज़ीज़ुल जब्बारुल मुतकब्बिर। या अल्लाहु जल्ल जलालुहु, या रहमानु जल्ल जलालुहु, या रहीमु जल्ल जलालुहु, या अल्लाहु जल्ल जलालुहु, या रहमानु जल्ल जलालुहु, या रहीमु जल्ल जलालुहु, या अल्लाहु जल्ल जलालुहु, या रहमानु जल्ल जलालुहु, या रहीमु जल्ल जलालुहु। अल्लाहुम्मा इन्नी अस्अलुका बिअन्ना लकल हम्द ला इलाहा इल्ला अंतल मन्नान बदीउस समावाति वल अर्द या हफीजुल हसीब या मुजीबुल मुईद। इन्नी अस्अलुक। अल्लाहुर्रहमानु अल्लाहुस्समदु अल्लाहुर्रहीम। अल्लाहुर्रहमानु अल्लाहुस्समदु अल्लाहुर्रहीम। अल्लाहुर्रहमानु अल्लाहुस्समदु अल्लाहुर्रहीम। अर्रहमानुर्रहीमुल मलिकुल कुद्दूसुस्सलामुल मुमिन अल मुहैमिनुल अज़ीज़ुल जब्बारुल मुतकब्बिर। या अल्लाहु जल्ल जलालुहु, या रहमानु जल्ल जलालुहु, या रहीमु जल्ल जलालुहु, या अल्लाहु जल्ल जलालुहु, या रहमानु जल्ल जलालुहु,
يا رحيم جل جلاله، يا الله جل جلاله، يا رحمن جل جلاله، يا رحيم جل جلاله. اللهم إني أسألك بأن لك الحمد لا إله إلا أنت المنان بديع السماوات والأرض يا حفيظ الحسيب يا مجيب المعيد. إني أسألك الله الرحمن الله الصمد الله الرحيم الله الرحمن الله الصمد الله الرحيم الله الرحمن الله الصمد الله الرحيم الرحمن الرحيم الملك القدوس السلام المؤمن المهيمن العزيز الجبار المتكبر يا الله جل جلاله يا رحمن جل جلاله يا رحيم جل جلاله يا الله جل جلاله يا رحمن جل جلاله يا رحيم جل جلاله يا الله جل جلاله يا رحمن جل جلاله يا رحيم جل جلاله. اللهم إني أسألك بأن لك الحمد لا إله إلا أنت المنان بديع السماوات والأرض يا حفيظ الحسيب يا مجيب المعيد. إني أسألك الله الرحمن الله الصمد الله الرحيم الله الرحمن الله الصمد الله الرحيم الله الرحمن الله الصمد الله الرحيم الرحمن الرحيم الملك القدوس السلام المؤمن المهيمن العزيز الجبار المتكبر يا الله جل جلاله يا رحمن جل جلاله يا رحيم جل جلاله يا الله جل جلاله يا رحمن جل جلاله يا رحيم جل جلاله يا الله جل جلاله يا رحمن جل جلاله يا رحيم جل جلاله. اللهم إني أسألك بأن لك الحمد لا إله إلا أنت المنان بديع السماوات والأرض يا حفيظ الحسيب يا مجيب المعيد. إني أسألك